নারীর ছ কর্ম গরু মারিলে বড় ধর্ম চোরি কলে বৈকুণ্ঠ বাস গঙ্গা কলে বংশ নাশ গণে নারায়ণে রুদ্রে অম্বিকে ভাস্করে তথা গণে নারায়ণে রুদ্রে অম্বিকে ভাস্করে তথা ভিন্ন ভিন্ন ন কর্তব্য নমস্তে পঞ্চদেবতা শুণ সূর্য জন দেইন মন পুরাণর কথা এত কর শ্রবণ শুণ শুণ সূর্য জন দেইন মন আহা দেইন মন পুরাণর কথা এত কর শ্রবণ পুরাণর কথা এত কর শ্রবণ গোলক বৈকুণ্ঠপুরারে প্রভু নারায়ণ যেতবে অনন্ত শয্যারে শোইলে নারায়ণকে কিଏ যোগী করে আসতেন জানিছ জয় এবং বিজয় সেই দুইটা মহা পুণ্যবন্ত ভক্ত তো জয় বিজয় যেতবে যোগী করে রহিছন সনক সনাতন দেখবা পাই ভগবান বিষ্ণুଙ୍କୁ যাইছন তো সেই সময় জয় বিজয় মনা কলে যে প্রভু ইহাদে ভগবানଙ୍କର তো শুইবার সময় ମୁଁ ତମକୁ ବାଟ ନେଇ ଛାଡ଼ି ଦିଏ ବୋଲି তো ସେ ବ୍ରାହ୍ମଣ ପୁତ୍ର ସନକ ସନାତନ ମାନେ ଅଭିଶାପ ଦେଲେ ଜୟ ବିଜୟ যেহেতু তুমি এটা রাক্ষস প্রকৃতি কাম করুছ গোটে ব্রাহ্মণଙ୍କୁ তুমি মনা করুছ जो तुमको अभिशाप दउछ जय विजय मर्त्य मंडल तुम राक्षस रूप जन्म है तो से प्रभु जगतर नाथ जगन्नाथ गोलक बिहारी विष्णुकर परम भक्त द्वारपाल सत्य जुगरे किए जन्म हेले जानिछ आगो श्री सत्य जुगरे सुन देई तुमान राक्षस कुलरे सहु हेले जन्म सत्य जुगरे सुन देई तु मन आह देई तु मन हिरण्य स्वरूप रे हेले जन्म हिरण्य कच्छ रूप रे हेले जन्म अभिशाप्य कारण से जय एवं विजय सत्य जुगरे हिरण्यास एवं हिरण्य कच्छप रूप जन्म है तो कथा थिला हिरण्य कच्छपर केतेटा पुआ तो तांकर नाम मन काय काय ना अन्य अत्याचार दिने ब्रह्मा को घोर तपस्या कला हिरण्य कच्छप जे प्रभु मते एंता बरटे दिया जे मुई दिन बेले ने मरे कि रात बेले ने मरे मुई घरे ने मरे कि बाहरे ने मरे मुई स्वर्ग ने मरे कि मूर्ति ने मरे मुई अस्त्र ने मरे कि मुई शस्त्र ने मरे मुई भगवान हस्त्र ने मरे कि मानव हस्त्र मुई नहीं मरे ब्रह्मादेव तथास्तु कर तापरे असुर माने तो बर पाइला परे इंद्र राजा के डरे बसन तो सही समय रे काना हैला हिरण्य कच्छपकर गर्भ चुना करबा पई प्रभु नारायण काना कले हिरण्य कश्यपर तार पत्नी नाम है कयाधु आग कयाधु गर्भरे दुई शिशु जन्म प्रहलाद आहालाद तांकरी नाम
ଗର୍ଭରେ ଦୁଇ ଶିଶୁ ଜନମ ପ୍ରହଲ୍ଲାଦ ଆହ୍ଲାଦ ତାଙ୍କରି ନାମ ଏଥୁନ୍ତେ ଯାହା ହେଲା ଶୁଣ ସୁଜନ ଆହା ଶୁଣ ସୁଜନ ପୁରାଣର କଥା ଏତ କର ଶ୍ରବଣ ପୁରାଣର କଥା ଏତ କର ଶ୍ରବଣ କଚ୍ଛପଙ୍କର ପତ୍ନୀଙ୍କର ନାମ ହେଲେ କୟାଧୁ ଆଉ କୟାଧୁଙ୍କର ପରେ ଜନ୍ମ ହେଲେ ବେନିସୁତ କିଏ ପ୍ରହଲ୍ଲାଦ ଏବଂ ଆହ୍ଲାଦ ତ ଆହ୍ଲାଦ ହେଲା ବାପାଙ୍କର ପ୍ରକୃତି ରାକ୍ଷସ ପ୍ରକୃତି ଥିଲେ ଆଉ ପ୍ରହଲ୍ଲାଦ ହେଲେ ବିଷ୍ଣୁ ଭକ୍ତ ତାଙ୍କର ବାପା ଯେ ରାକ୍ଷସ ହେଲେ ଆଉ ତାଙ୍କର ପୁଅ କେନ୍ତା ବିଷ୍ଣୁ ଭକ୍ତ ହେଲେ ମା ଯଦି ଗୋଟେ ଛୁଆକେ ଯେନ୍ତା ଚାହିଁବା ସେନ୍ତା ବନେଇ ପାରେ ଯେତେବେଳେ କୟାଧୁ ଗର୍ଭବତୀ ଥିଲେ ସେଇ ସମୟରେ ସଦା ସର୍ବଦା ଗୋଟେ ଋଷିଙ୍କର ପାଶକେ ଯାଇକରି ସଦା ସର୍ବଦା ସେହି ପୁରାଣ ଶାସ୍ତ୍ର କଥା ବିଷ୍ଣୁ ଭକ୍ତ କଥା ଶୁଣୁଥିଲେ ତେଣୁ କରି ସେ ଗର୍ଭରେ ଯେନ୍ ଛୁଆ ଥିସି ନା ସେଇ ସବୁ ପୁରାଣ ଶାସ୍ତ୍ର କଥା ଜ୍ଞାନ କଥା ଶୁଣିଲେ ଯେ କରି ସେ ଅତ୍ୟନ୍ତ ଧାର୍ମିକ ବନ୍ତ ପୁଅଟେ ଜନ୍ମ ହେସି ଯଦି ମା ଯଦି ଖରାପ ଚିନ୍ତା କରବା ଗର୍ଭବତୀ ଥିଲା ସମୟରେ ନିହାତି ଭାବରେ ତାର ପିଲାଟା ଖରାପ ହେବା ମା ଯଦି ସୁବୁଦ୍ଧି ସୁଚିନ୍ତା କରବା ତାର ପୁଅର ଜ୍ଞାନ ମଧ୍ୟ ଠିକ ସେନ୍ତା ଜ୍ଞାନମୟ ବନ୍ତ ପୁଅଟେ ଜନ୍ମ ହେବା ତେଣୁ କରି ପ୍ରହଲ୍ଲାଦଙ୍କର ମା ସବୁବେଳେ ଭଗବାନ ବିଷ୍ଣୁଙ୍କର ପ୍ରତି ତାଙ୍କର ମନ ଥିଲା ବୋଲିକରି ତାଙ୍କର ପୁଅ ପ୍ରହଲ୍ଲାଦ ବିଷ୍ଣୁ ଭକ୍ତ ହେଇକରି ଜନ୍ମ ହେଲେ ଆଉ ତାଙ୍କର ଦୁଇଟା ପୁଅ ପ୍ରହଲ୍ଲାଦ ଏବଂ ଆହ୍ଲାଦ ତ ପ୍ରହଲ୍ଲାଦ ଯେତେବେଳେ ବିଷ୍ଣୁ ଭକ୍ତ ବୋଲିକରି ଜାଣିପାରିଲେ ହିରଣ୍ୟ କଚ୍ଛପ ପ୍ରହଲ୍ଲାଦକୁ ମାରବା ପାଇଁ ବହୁତ ଚେଷ୍ଟା କଲେ କିନ୍ତୁ ତାକୁ ମାରି ନି ପାଇଲେ ତ ପ୍ରହଲ୍ଲାଦ କହିଲେ ଏହି ଖମ୍ବରେ ଦିଅ ମନ ଏହି ଖମ୍ବରେ ଭଗବାନ ଇ ଖମ୍ବାରେ ବି ଭଗବାନ ଅଛନ୍ ବୋଇଲେ ପ୍ରହଲ୍ଲାଦ ହିରଣ୍ୟ କଚ୍ଛପ କ୍ରୋଧ ହେଇଗଲା ସବୁବେଳେ ତୁ ଖାଲି ବିଷ୍ଣୁ ବିଷ୍ଣୁ ହଉଛୁ ତୋର ଖମ୍ବାରେ କାଣା ଭଗବାନ ଅଛି ବାହାର କର ଯେତେବେଳେ ଗଦା ପ୍ରହାର କରୁଛେ କିଏ ପ୍ରହଲ୍ଲାଦର ବାପା ହିରଣ୍ୟ କଚ୍ଛପ ଖମ୍ବାରୁ ନୃସିଂହ ଅବତାରେ ବାହାରିଲେ ବିକଟାଳ ରୂପ ଧରି କରି ଖାଲି ହିରଣ୍ୟ କଚ୍ଛପକୁ ତାଙ୍କର ଜଙ୍ଘାରେ ବସାଇଲେ ତ ହିରଣ୍ୟ କଚ୍ଛପ କାଣା ହେଲା ଭଗବାନ ମତେ ବର ଦେଇଥିଲେ ଯେ ମୁଇଁ ସ୍ୱର୍ଗରେ ନିମନେ କି ମର୍ତ୍ୟ ନିମନେ ତ ଭଗବାନ କହିଲେ ଇହା ଯଦି ସ୍ୱର୍ଗରେ ନେଇନ କି ମର୍ତ୍ୟରେ ନେଇନ ମଝାମଝି ମୋର ଜଙ୍ଘାରେ ତି ଅଛୁ ମୁଇଁ ତ ଘରେ ନିମନେ କି ବାହାରେ ନିମନେ ଇହା ଯଦି ଘରେ ବି ନେଇନ କି ବାହାରେ ନେଇନା ମଝାମଝି ବାରଦୁଆ ଚକ୍ଷୁରେ ତି ଅଛୁ मुई दिन बेले नहीं मरे कि रात बेले नहीं मरे यहाँ ते दिन भी नहीं हेबार कि रात भी नहीं हेबार अस्त्र रे नहीं मरे कि शस्त्र रे नहीं मरे तो के अस्त्र रे भी नहीं मरे कि शस्त्र रे नहीं मरे मुई होचे नृसिंह अवतार अधा मानव अधा नृसिंह नखरे तोर जीवन के खाई देबी बेले तोर नखे देबी हाल तोर खून के भीतर मैं पी देबी हां तो सेंता बर पाइथिला बोली कर अन्य अत्याचार करूथिला प्रभु विकटाल रूप धारण कले नृसिंह अवतार आ नख कुंड रे बिदारी थिले पुनी थरे से हिरण्य कच्छप वैकुंठ के जाइथिले एही परि जान ए पुराण विधान बुद्धि क्षमा कर हे सभाजन जहाँ जानी तिली कहली बुझाई दोष थिले न धरिब हे साधु साई दोष थिले न धरिब हे साधु साई गुरु बिना जे पाठ कौड़ी बिना जे हाथ पहला गुरु परिचय टिके देमा तापरे पुनी थरे हमें दंड के आरंभ करबे ए नानी सुनबा तो ए मामुगो
শুনু থা গুরুর তারা হে মামু গো শুনু থা গুরুর তারা ফকির বলি না গুরু মোর চিন্তা করা তাকর ঘর ফকির বলি না গুরু মোর চিন্তা করা তাকর ঘর মামু গো শুনু থা গুরুর তারা নানি হো শুনু থা গুরুর তারা मोर गुरु हेले फकीर नाय गुरुंकर बासस्थान हेला चिंडागुरा और गुरुंकर जिलाटा हेला नुआपड़ा तो इटा तो गला मोर गुरु ना गे ए माया दे तमन निजटा मोर ना का सुनबो हाय हाय अरे झल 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 से मोर मस्त जवानी ई महफिल गलानो भीती ए श्याम जी मुई खाने मुई चेज भाजी हो राजा जी 40 टका ने लागो माकुलियर भाजी खाए के जाई बाजा बाजी की ना बाजी रमाकांत नाम मोर चिंदागुड़ा मोर घर नुआपड़ा जिला मोर नुआपड़ा थाना मोर खड़ियाल मोर पड़ा बासस्थान मोर रमाकांत नाम मोर चिंदागुड़ा मोर घर नुआपड़ा जिला मोर हे जिला मोर नुआपड़ा थाना मोर खड़ियाल मोर पड़ा बासस्थान मोर ना कहबोली कहूच मामू नाटा मोर नाटा बहुत पीड़ा सुन नाटा मोर हे मामू को सुन गो बलिया को मोर हे मामू को सुन गो बलिया को Rupesh Media, DJ. राधिका बोले सुन रज्ञकुंडर दंड उत्पत्ति आगो दक्ष हेला पुरुष आगो अणुदंड दे नारी रसवती लो सुनु था तू मन दे
ବସବତୀ ଲୋ ଶୁଣୁଥା ତୁ ମନ ଦେଇ। ସତୀଙ୍କର ବାପା ହେଲେ ଦକ୍ଷ ପ୍ରଜାପତି। ତ ଦକ୍ଷ ପ୍ରଜାପତି ଦିନେ ଯଜ୍ଞ କଲେ ଆଉ ସେ ଯଜ୍ଞରୁ ମା ସତୀକୁ ନିମନ୍ତ୍ରଣ ନେଇ କରି ତ ମହାଦେବଙ୍କର ଘୋର ଅପମାନ କଲେ ଦକ୍ଷ ପ୍ରଜାପତି। ତ ସେଇ ଦକ୍ଷ ପ୍ରଜାପତି ଯଜ୍ଞରେ ମା ସତୀ ତାଙ୍କର ଦେହ ତ୍ୟାଗ କରିଥିଲେ ଆଉ ସେ ଦକ୍ଷ ପ୍ରଜାପତିଙ୍କର ଯଜ୍ଞରୁ ହିଁ ଦଣ୍ଡ ଉତ୍ପତ୍ତି ହେଇଥିଲା। ତ ଦକ୍ଷର ହେଲା ପୁରୁଷ আর অনদণ্ড হেলা নারী নারী আগ রাধিকা বইলে ননন্দে শুণ কহু অছি মোর আদ্য জন্ম আগ অনাদিঙ্ক বাম অঙ্গরু জাত যে অনাদি শূন্য মণ্ডলে এমা পারুষে রহিলে ননি কেলি আরম্ভিরে বটমূলে কলে কেলি মোর গেলে বটমূলে কলে কেলি যেতেবেলে পানি পবন কীট পতঙ্গ জীব পরম পৃথিবীরে কেহি নথিলে সর্বপ্রথমে এই ধরা পৃষ্ঠরে আদি এবং অনাদি জন্ম হেলে তারপরে মোর মাতা পিতা কিয়ে থিলে জানিছ বনি আগ রাধিকা বইলে শুণ মন দেই শিবক মোহর পিতা অটই আগ সুপ্রভা বলিন মাতা মোহর আগ শুক্ল সেন যাতে মোহর যে মাতা মোর তপ কলা মতে জন্ম করবা পাই মোর মা তপস্যা করিଥିଲେ আগ তপে তো সহ হইলনি বর দেলে বি একলা একা খাউছু আগ তপে তো সহ হইলনি বর দেলে বি চুরুন নীল বারতি দুহি তাহেলা চুরুন নীল বারতি দুহি তাহেলা তো যেতেবেলে সুপ্রভা গর্ভরে 11টা ঝিও জন্ম হই সারিଥିଲେ আম ঘরে 11 ভৌণী আমি এ তমর 11 মে হ্যাঁ এক কাম করবার ছিলা তুমি ক্রিকেট টিম গোটে করি করি হয় দ্বাপর যুগে ক্রিকেট খেলুଥିଲେ না চুপ কর আইপিএল না ভাই না তো যেতেবেলে ঝিও ঝিও জন্ম হউছন মোর মা কো চিন্তা হি এ মা তমর মা বলি নেই হ্যাঁ যেন মা কে বি ঝিও ঝিও হেলে চিন্তা হবা আমো ঘরে তো আমো ঘরকে ননি ননি চারটা হি গলা যে মোর মা চিন্তা করি ডাংখে এবারে সুকি যেছিলাম যে কন্যা দান হচ্ছে মহাপুণ্য যে কা করব মোর মা করে কা কথা মোর পিলার সবু না হচ্ছে না গো কমছে দমছে মোর পিলার মোর সব টেক না গোটে নেই বল বলে বংশ রক্ষা নেই হচ্ছে বলে এ ই থর আমো ঘরকে আশা দিদি মনে চেক করি নে এলে হ্যাঁ ফরম के देखला आरो बाबू हेबा ना बोलते लागे मोर मा के खुश गो हे खाली आशा दीदी आसी करे कहि देले जे तुम खुश हो गेल ए मा खुश हे बाबू हेबा ना बोला के बाबू ने हेबा आरो अगली न बर्थडे मने सानु ना हमें बर्थडे भी मने दिसैल ना बर्थडे मने करे बाबूर ना फेरे मुई इलेक्शन करी कर रखी छे इलेक्शन नहीं से सिलेक्शन ओ इलेक्शन के काहे ना देबे हमर घर के बाबू हेले मोर पिलार ना पाकिस्तान देमी पाकिस्तान এটা কেনতা গো बोले कहां जे पाकिस्तान देमी बोले बारंबार भारत और पाकिस्तान युद्ध होছে কি নি गाड़ी ने एने तने जो देखो सदा गोटे के होছে बोले के ने बोलो हटा पाकिस्तान और बुआ होছে बोले छाती खोले তো
তো 12 নম্বর গর্ভরে যেতেবেলে মুই জন্ম হা হেলি হা পুনি থরে মুই ঝিয়া জন্ম এ হেলি ভগবান তুমি 12 নম্বর ঝিଅ মুই হচ্ছে 12 নম্বর এ ঝিଅ। ବୋହୁ ହୁଁ। ହେ ତୁମ ନାଁ କାହିଁ ନଥିଲା ହୋ মোর নাটা যেন্তা মধুর মুই দিশুছে এন্তা সুন্দর আগ সমস্তଙ୍କ ଠାରୁ ମୁଁ ସାନ ଅଟଇ ହଣନି ମୋର ନାମ ଜଗ କାନ୍ତି ଅଟଇ ଆଗ ସମସ୍ତଙ୍କ ଠାରୁ ମୁଁ ହିଁ ଅସୁନ୍ଦର ସେଠାରେ ମତେ କେ ନଇଲେ ବର ଯେ ମୋର ପିତା ମନରେ ଭାବିଲେ ଏକ ମଞ୍ଜୁ ସାଥୀ ଆରିରନି ମଞ୍ଜୁ ସାରେ ଭରି গেলেই গেলেইলো মোর ননদেহ হেলে জল মধ্যে ঠেলিলে হেলে জল মধ্যে ঠেলিলে ভৌণী যেতেবেলে জন্ম হেলে শুন গো এই বাটকে শুন କହ তো সেতকি বেলে মোর ভৌণী মানে সমস্তে সুন্দরী সুন্দরী হাই গো হেলে 12 নম্বর গর্ভবতী মুই যেতেবেলে জন্ম হেলে হাই সমস্তଙ୍କ ଠାରୁ ଅସୁନ୍ଦରୀ ମୁଇଁ ଦିଶୁଥିଲି ହଁ ତ ମୋର ମା ବାପା କାଣା ଭାବିଲେ କାଣା ଭାବଲେ ଗো ତୋର ବହୁ କେନ୍ତା ଦିଶୁଥିଲା ଜାଣସୁ କେନ୍ତା ଗো ନାଇଁ ନାଇଁ ଛୁଆ ବେଲେ ମୋର ଗୋଡ ଟିକେ ଏନ୍ତା ଟେଢା ପଡିଥିଲା ହଁ মোর আখি গুটে এন্তা টেরি লেখে ବେଲେ ଏନେ ଦେଖିଲେ ଏନ୍ତି সেটা ধান টেরি কহে স্যার ହଁ লক্ষ্মী মধ্যে টিকে সেন্তা টেরি আখি হাই গো তো মোর মা বাপা কাଣା ভাবলে କାଣା ଭାବଲେ মোর 11টা ঝিও জন্ম হলে সমস্ত সুন্দরী ঝাকাস মাল মনে মাল হেলে 12 নম্বর গর্ভবতী জন্ম হেলা হাই গো ই ঝিও তো সকঠানো আছে ଅସୁନ୍ଦରୀ গো ই অসুন্দরী কে কাই কর মোবাইল ହଁ গুটে বাকসটে বনালে মঞ্জুসাটি সে মঞ্জুসা ভিতরে মতে ভরি দিলে আর সমুদ্র ভিতরে মতে ঠেলি ହଁ ହଁ যে তুমি ଯେ ବହୁ ତମେ ବୁଢୀ କରି ମରିଗଲ ନା କେ ଗো যারে ডঙ্গা ভাসি যা নৌকা ধন্যবাদ। মোর ভাসি যা আমার বেস্ট ফ্রেন্ড কলারে সম্মান রক্ষা করি করি ସମସ୍ତଙ୍କୁ ମାଳା ସହିତ କିଛି କିଛି ଟଙ୍କା ପ୍ରଦାନ କଲେ ମା ଜଗତଜନନୀ ଦୁର୍ଗତି ନାଶିନୀ ମା ଦୁର୍ଗା ସଦା ସର୍ବଦା ତାଙ୍କର ପରିବାରକୁ ଛତ୍ର ଆଡ଼ିକ ରଖିଥାନ୍ତୁ ମୋର ଆନନ୍ଦ ଏକ ବାର ଏଇ ଗ୍ରାମବାସୀଙ୍କର ମଧ୍ୟ ମଙ୍ଗଳମୟ ହଉ ଏକ ବାର ହରି ବୋଲ ତ 12 নম্বর ଯେତେବେଳେ ମତେ ସମୁଦ୍ର ଭିତରେ ମତେ ଠେଲି ଦେଲେ ହଁ ମୁଇଁ କେନ୍ତା କରି ବଞ୍ଚିଥିଲି କେନ୍ତା କରି ବଞ୍ଚିଥିଲା ବୋଲୁଛେ ଆଗ ସେ ଜଳ ମଧ୍ୟରେ ଲାଗିଲି ମୁହିଁ ଗୋ 16 ଦିନ ସେଠାରେ ଥିଲି ମୁଁ ରହି କିନ୍ନ ଗো ଆଗ ଇ ଧର୍ମ ତେଜ ପାଇ ହେଲି ସୁନ୍ଦର ସୁନ୍ଦର। ଦିନେ ବୃଷ ଭାନୁ ଗଲେ ପଦ୍ମବନର ଯେ ମତେ ନେତ୍ରରେ ଦେଖିଲେ ଆହା। ଆଗ ଘରକୁ ତା ନେଲା ହନନି ଚଞ୍ଚଳାକୁ ଦେଲା ବେଲା ଗେଲେଇଲୋ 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 ଆହା ଗେଲେଇଲୋ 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 ରେ ଚଞ୍ଚଳାନନ୍ଦ ହୋଇନା ଗେଲେଇଲୋ ରେ ଚଞ୍ଚଳାନନ୍ଦ ହୋଇନା ଗେଲେଇଲୋ হয় গো সুন্দরী হয় গো সুন্দরী তুন টিকে দেব কে কো তোমার তুনটা নাম রইছে জো সুন্দরী বেটা তুন হে
ସମୁଦ୍ର ଭିତରେ ମତେ ଠେଲି ଦେଲେ ହଁ ମୁଇଁ ପଦ୍ମା ଫୁଲେ 16 ଦିନ ରହିଥିଲି ହାଇ ଗ ତ କର୍ଣ୍ଣାଟକର ରାଜା ହଉଛନ୍ ବୃଷଭାନୁ ବୃଷଭାନୁ ତାଙ୍କ ଘରେ ପୁଅ ଝିଅ ନେ ହଉତେ ହଁ ତ ଦିନେ ଭଗବାନ ବିଷ୍ଣୁଙ୍କର ପାଦ ଥରେ ହାଇ 108ଟା ପଦ୍ମ ଫୁଲ ସବୁଦିନ ଚଢଉଥିଲେ ହଁ ହଁ ମୋର ଘରକେ ପୁଅ ଝିଅ ହେବା ହାଇ ବୋଲି ଗ ତ ଯେତେବେଳେ ପଦ୍ମ ଫୁଲ ତୁଲବା ପାଇଁ ବୃଷଭାନୁ ରାଜା ପଦ୍ମବନକୁ ଯାଇଛନ୍ ଯାଇଛନ୍ ଦେଖିଦେଲେ ପଦ୍ମ ଫୁଲ ମୁଇଁ ଛୁଆ ବେଲେ କୁଆ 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 ହେକରେ କାନ୍ଦୁଥାଏ କାନ୍ଦୁଛ ଇ ଛୁଆ ବେଲେ ତମେ କୁହା ଗନ୍ଧୁଥିଲ କାନ୍ଦୁଥିଲି ପଦ୍ମ ଫୁଲରେ ତ ବୃଷଭାନୁ ରାଜା ପଦ୍ମ ଫୁଲରୁ ଉଠେଇ କରି ମତେ ଧଇଲେ ଏନ୍ତା ଧଇଲେ ଆଉ ଭଗବାନ କେ ସ୍ମରଣ କଲେ ହଁ ହଏ ତମେ ଯାହା ବି हो प्रभु मोके नुनी गोटे फोन पे कर देलो ହଏ हे बाबू नानी काटा फोन पे होचे तो वृषभानु राजा पद्म फूलरू मते पाइले आ उठेई कर निकर तांका स्त्री चंचला के देले चंचला मते पाली पोसी कर बड़ कले कनक मुकुर कांति नील दासी विधात्री हाँ, हाँ। कर दूतमत जंगा जंगा रे रश्मि अधिक तेजहार दिने दुर्वासा ऋषि मते नाम देले हाँ। राधिका इटा हैला मोर जन्म कर ए बहु हाँ। जन्म हेबार सिना हेला गो केतेबेले तमर माँ बापा घरे तमे थिलो माँ बापा। प्रकृते तमके केते वर्ष होथिला आ तमे रजवती हेतिलो रजवती हेला समय रे काए बार केन दिन केन नक्षत्र केन ग्रह केन तिथि लागिथिला तमे रजवती हेतिलो से कथा रे कहत तो सुन लो बती हेलो तो हेलो बती नहीं से रजावती रोज मोर भेबर ना जे मुनी धरे गो जे दिले बती बथे धरी देबु ना गो चलसी ना जे रोज हां कहि तो देनी ना जे छानो रजबती हेलो तो ठीक कलो हां केते दिन घरे थिलो हई गो केते दिन तमे गाधी पादी गलो हाँ। गाधी गलो तो ठीक कलो एटा नलकुआर पेन से गालो की बंती से गालो बोर पेन से गालो की ए तुम्हें तुम जमान के ताला लगाम मारी के दियो। कथा है नहीं गो मुई जनता कहती जे मोर न्या ने कहती बोले मोर कथा बेले टुकेन लोग हेला कर्म आर मनुष्य पिलर हेला जन्म राधा जन्म सिना हेले कर्म केन ठारे हेतिले आगो राधिका बोइले ननंदे सुनो मोर रजबती कथा कहूची सुनो आगो 12 वर्ष मोर पिता घरे मुई थिली ननी हो माघ मास रे गो रजबती हेली ए नना नना आगो बने अच्छे कहे आगो राधिका बोइले ननंदे सुनो मोर रजबती कथा कहूची सुनो आगो 12 वर्ष पिता घरे मुई थिली ननी हो माघ मास रे मुई रजबती हेली आगो मूला नक्षत्र अटे दिन गुरुवार किमा पुष्पवती हेली सेही दिनर हेले मने टिके श्रुता करो हेले मने टिके श्रुता करो ननंदे तो कहू अछि धीरा धीरा ननंदे धीरे धीरे धन्यवाद हमर प्रिय बंधु सम्मान सहित पुणी थे 50-50 100 टंका प्रदान कले मां जगत जननी लक्ष्मी ठाकुराणी मां कोटिय संपत्ति तांको गृहरे प्रदान करंतु बोला आनंद कवार हरि बोल जेते बेले 12 वर्ष वृषभानु मते पाली पुछि कर बड़ कले 12 वर्ष पुरला परे माघ मास गुरुवार दिन हई गो मूला नक्षत्र रे मुई पुष्पवती हां हां तो 7 दिन पर्यंत मते गुटे अंधार घरे रखितिले रखितिले गो जिते बेले 7 दिन नारी मान को पुरी जेसी सुध स्नान करबा पई से बाहरी सन तो राधा किन जगह रे सुध स्नान करे किन जगह रे गो आगो सुचित्रा सती को संगरे धरी ननी हो मुई तो मणि भद्रा नदी कुल को गली आगो 12 फूल फल से ठारे बांटिनो ए मा सुरभि गाई रमल मूत्र आनिनो आगो 7 थर अंगे कलिले पन हेले से चले मुस्तान कली हेले से चले मुस्तान कली सूर्य जन मुई तो दासा पूरा देली जन साधु जन
ଜାଣିଲନି তো সেই সময় রাধা সুচিত্রা সখী সঙ্গতরে মণিভদ্রা কে স্নান করিবলে 12 প্রকার ফুল ফল বান্টি করি রাধা তাঙ্কর দেহরে লগাইଥିଲେ ଆଉ ସୁରଭି ଗାଈର ମଳମୂତ୍ର ଆଣି କରି ସେ ବାଲକ କେଶକେ ଛଣେଥିଲେ ଆମର ବର୍ଷାରାଣୀ ନାମରେ ମା କିଛି ଟଙ୍କା ପ୍ରଦାନ କଲେ ସେଇ ମା ଜଗତଜନନୀ ଦୁର୍ଗତି ନାଶିନୀ ମା ଦୁର୍ଗା ସେ ବର୍ଷା ରାଣୀକୁ ଛତ୍ର ଆଡ଼ିକି ରଖିଥାନ୍ତୁ ବୋଲ ଆନନ୍ଦେ କବାର ହରି ହରି ବୋଲ গন্তুরাজ বহুলক্ষ্মী সকলার সিদ্ধি আর বা শরণম দুষ্ট বিনাশ হেতু হরিদত্ত গোবিন্দম চরণার বিন্দম বলে জয় জগন্নাথ স্বামী কি তো কীর্তন কেউঠারে উৎপত্তি হেলা কীর্তনକୁ କିଏ ଆଣିଥିଲେ ଓ କୀର୍ତ୍ତନ ପ୍ରଥମେ କିଏ କରିଥିଲେ ନାରୀ ମାନେ କେଉଁ ଦିନରେ ରଜବତୀ ହେଲେ କଣ ଘଟିଥାଏ ନାରୀ ମାନେ କେଉଁ ପାପ କଲେ शीघ्र विधवा हुंती शीघ्र विधवा हुंती 7टा 12 रवि जे सोम मंगल बुध गुरु शुक्र शनि हो केउ 12 दिन पुष्पवती हेले नारी माने शुभ हुए से कथा हमर बड़मा पचरई ओ राधा सिना गुरुवार दिन रजवती हेले बोली लक्ष्मी हुंती किंतु ई विश्व ब्रह्मांड रे तो 7टा 12 अछि हां हां केन नारी केन बार दिन रजवती हेले शुभ केन बार दिन रजवती हेले अशुभ केन बार दिन रजवती हेले काय पुण्य काय फल मिलसी जे से कथा रे कहत इरा केन तीर कथा कहबे रजवतीर कथा के बती 7टा 12 रजवती 7टा 12 रे केन बारे रजवती हेले काणा है हां हां 7टा 12 आर हमरी जगा बियर 12 हे कथा नहीं से गो हमर कपा बेरो हे 12 कथा नहीं करबा 7टा 12 कथा कहा दोछि ई रविवार हेले रजवती हो ननी होए অলপ আয়ুষ তার পতি হো ননি রবিবার হেলে রজবতী হয় হো ননি রবিবার হেলে রজবতী রাধে সোমবার রাজা দশ হাজার প্রতিভক্তা সুখে করে ধর হো ননি পরকু করে সে আদর হয় হো ননি সোমবার রাজা দশ হাজার তার ধরি মনে না এটা মঙ্গলরে রাজা দশ হাজার অসতি পণ রহে তার হো ননি মঙ্গলরে রাজা দশ হাজার হয় হো ননি অসতি পণ রহে তার इटा मुई मनरु बनई करी कथा नहीं कहबा जहा पुराण रे कवि माने वर्णना करिछन रविवार हेले रजवती अलप आयुषता पते सोमवार रजदश जार पति भक्ता सुखे करे घर मंगल रे रजदश जार बंध्या सॉरी असती पण रहे तार 3टा 12 कथा गलाम हां यहाँ जासला बुधवार आगो बुधवार केउ नारी रजदश जार की हो रजदश जार नाना सुख भोग करे सुन सुज्ञानर की हो सुन सुज्ञानर आहा गुरुवार जेउ नारी हुए रजवती की हो
ଅଟେ ଲକ୍ଷ୍ମୀବନ୍ତୀ ଅଟେ ଲକ୍ଷ୍ମୀ ବନ୍ତି କି ହୋ ବନ୍ତି। ବୁଧବାରେ ରଜ ଦୋଷ ଯାର ନାନା ସୁଖ ଭୋଗ କରେ ତାର। ଗୁରୁବାରେ ହେଲେ ରଜବତୀ ସେ ନାରୀ ଅଟଇ ଲକ୍ଷ୍ମୀବନ୍ତୀ। ଶୁକ୍ରବାରେ ହେଲେ ରଜବତୀ ସେ ନାରୀ ଅଟଇ ପୁତ୍ରବତୀ। ଶନିବାରେ ରଜ ଦୋଷ ଯାର ବନ୍ଧ୍ୟାପଣ ରହିଥାଏ ତାର। ତ ଏଇ 7ଟା ବାର ମଧ୍ୟରୁ 3ଟା ବାର ଟିକେ ନାରୀ ମାନଙ୍କର ପାଇଁ ଅଶୁଭ। ए माइटा केन केन बार डेंजर होछे ରବିବାର रविवार ମଙ୍ଗଳବାର ଶନିବାର। ତୁମର ମନ କାଜି ଦୁଃଖ କରିଛ? ହଇ ଗୋ ତମେ ମତେ ପଚରାଲ ଏନନି କେନ୍ ବାର ଦିନ ରଜବତୀ ହେଲା ତୁମେ ତ ବୋଲି। ରବିବାର ଦିନ କହିଲ। ଯେ ତମେ ମତେ କାଣା କହୁଛ? କାଁ କହିଲେ? ଯେ ନାରୀ ରବିବାର ଦିନ ରଜବତୀ ହେବା ତାର ସ୍ୱାମୀ ଦୟାକରି ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ ବିଶେଷ ଘୋଷଣା ଶାନ୍ତି ଶୃଙ୍ଖଳା ରକ୍ଷା କରି ବସ। ଗୁଣା କଲି ନିଧନ ମତେ ଭୁଲି ଯାଉଛୁ ମିଠା ସପନ ଦେଖାଲୁ ମତେ ଦିବାନା କଲୁ ହେଲେ ଭୁଲି ଯାଉଛୁ हम तुमसे मोहब्बत करेंगे दिन रात सनम रोते हैं। মিঠা সপন দেখালু মতে দিবানা কলু এলে ভুলি যাবুছু हम तुमसे मोहब्बत करके दिन रात सनम रोते हम तुमसे मोहब्बत करके दिन रात सनम रोते दादी आगो डाक शुणी वृष भानुक मारिक बाहर हईले सुवेश करी कि बगस्टरे किंपा काटुछ दिन गो वृथा मोर जुवा जौवन गगस्टरे किंपा काटुछ दिन वृथा मोर नवजवन बोलछन जे ई घरे ठाना वाला के बड़ा मनुष्य के बुढ़ी में जिबे बाबू তোকে বুড়া বেই দি ए तुमे नमके पुरुष निरदा नाही रस विष नपुंसक किंपा हेला प्राणनाथ नपुंसक किंपा हेला मोर
মোর দাদা কহিস কি তোমার দাদা তো পানির ভিতরে ফেপর কুচেরার ভিতরে অগি মাটির ভিতরে রেংঠা ধানের ভিতরে পুন তাসর ভিতরে তো জোকর মানের ভিতরে তো রঙ্গিয়াট এই রঙ্গ নাই গো ই ধরে আমি যে তোর মায়ের দিকে ঝাড়বো তুই শোনা বলতো যে মোর দাদাকে রঙটা বিজটা বলছে মোর বহু যে মোর বহু ধরতে যে মোর দাদা তুই ই তার দাদাকে ধরি হচ্ছে হে মহকাকে তোর বহু লেহাটি করে তাড়ি দেলে কেনতা করবো ই তোমার দাদা তো রঙ্গিয়াট এটা দুইটা রঙ আরো हे तुम्हें बाड़ी गुटे जन धरी करी आसी छम तो बाड़ी के तुमको के दी थिला अरे हमें तो बुढ़ा लोग जंगले पहाड़े बोलबा लोग कहता हूं तोरा बोलबा धर लो हे बाड़ी कथा टिक मते कह हां है बेले कथा कहर पड़बा अरे चंद्रसेना बोले सुनो सुनो आगो सही अरे केंदु बाड़ी वृक्ष कथा देउची बुझाई ए रण कदम वृक्ष तिला ते तही अरे तही केंदु बाड़ी थिला रे सही अरे नीति गोपी माने सेवा करंती अरे गोपाल गण ताको काटी आनिले श्री समालाई देवता सेविले 32 चांद खेलिले से गोपाले दुआर धना देले तही थिलारे सही नीति गोपी माने सेवा करंती गोपाल गण काटी आनिले समालाई देवता सेविले अच्छा कदम्ब गछ के लागि कर तमर केंदु बाड़ी जाथिला हां भगवान श्री कृष्ण करे परे कला वर्ण दिसुताय तुम्हें पूजा करी कर तमे काटी आनिथिलो भाई हो काहे काटी थिलो हेला काहे काटी थिलो बोलछो शंख मलमल पत्थर में बाड़ी काटी थिनो आर गोपाल गण धरि थिनो अरे केते लंबा करी थिलो केते लंबा थिला बोलछो आंगुल 90 आंगुल थिला 90 आंगुलर बाड़ी 90 आंगुल बाड़ी केतेटा गंठी पड़ी थिला केतरा गंठी लागि थिला 9टा गंठी लागि थिला 9 गंठी बाड़ी अरे कला धला रंग मारी छे कलार धला कला कृष्ण धला राधा बाड़ी राधा कृष्ण अछो हिमचंद्र सेना बचन राधिका चली गले जे चली गले अगर न चलनी ताको दे समर्पिले मां समर्पिले धरी करी हो नाथ मोर कहाँ था करी सोना मोर कहाँ था करी आलू बैगन पातल घंटा को नदी छे में चुटको चुटा नदी छे गो चुटको चुटा करी अच्छे कदली भजा गो खाउतिले लागु छे मजा खाउतिले लागु छे मजा नहीं धरन गो कहा चट करी हो न तो झपट करी चाल छे करी
ଛୁଆ ବେଲେ ଏମିତି ମକୁଟ ମାନେ ପିନ୍ଧୁଥିନୁ ଆମେ ନେ ଭଲ ଲାଗିଲା ତୁମର ପଗଡ଼ି ବି ବड़ा ସୁନ୍ଦର ଦିଶୁଛି ଗো ନିନିର ଦାଦା ना हो जीवन और क्या करबे बुढ़ा लोग खेले मोटे जीवन ना हो एंता आसुथिबो निनिर दादा तुमके यदि सोर पड़ी जाए बेले मोका मैसेज करो बोले आसुनी इमानियो नियो सिखा भार प्राण सर आराम से कहा आराम से बड़ी नहीं है गगष्ट हेबा अंधार मा गगष्ट हेबा अंधार आगो खंडे दुरु राधा बेले बटाई फेरिया सई रत्न पड़व के बसे बांध से फेरिया सई पतर गला जामुडाली गाई गाई गला रामा बादी सगो धपुरा आगो राधा कृष्ण लीला आरंभ हेला केबे आसीबे श्री कृष्ण पिला